इक बारी इक चिड़िया घर बिच्चा दो शेर नस्सी गे। अच्छा, जिसलै दमैं शेर नस्से, इक शेर हा जेह्ड़ा ओह् जंगला बिच्चा फड़ी आंदे दा हा, ओह् जंगल आह्ली साइड नट्ठेआ, ते दूआ जेह्ड़ा शेर हा, उत्थै जम्मे पले दा हा, ते ओह् बेचारा शैह्रै आह्ली साइड नट्ठेआ। जिसलै दमैं शेर नस्सी गे ते रौला पेई गेआ सारा, मतलब सारे लोक उ'नेंगी तुप्पन लगी पे। कोई त्र'ऊं-च'ऊं दिनें बाद जेह्ड़ा जंगलै आह्ली साइड शेर नस्सेआ, ओह् थ्होई गेआ, उसी फड़ी लेआंदा। ते जेह्ड़ा दूआ शेर हा, जेह्ड़ा शैह्रै आह्ली साइड गेदा हा, ओह् निं लब्भै। उसी तुपदे-तुपदे कोई 3-4 म्हीने होई गे। ओह्दे बाद उसी तुप्पना बी बंद करी ओड़ेआ, पर ओह् निं लब्भेआ। आखरकार फिर कोई 5-6 म्हीने बाद मुड़ी रौला पेआ, शेर आई गेआ महाराज, शेर आई गेआ। जिसलै दिक्खेआ महाराज, एह् उ'ऐ शेर हा जेह्ड़ा शैह्रै आह्ली साइड नट्ठेआ हा। उसी बी फड़ियै लेआंदा ते मुड़ियै उस्सै पिंजरे बिच दौनें गी डक्की ओड़ेआ। हून जेह्ड़ा जंगल आह्ला शेर हा, ओह् शैह्र आह्ले शेरै गी पुच्छन लगा, आखन लगा, "यरा, नट्ठे ते अस दोए कट्ठे हे, मी ते त्र'ऊं-च'ऊं दिनें बाद थ्होई गेआ, तूं इन्ने चिर कुत्थै छप्पे रेहा?" ते शैह्र आह्ला शेर आखन लगा, "यार, मी इत्थूं नसदा-नसदा इक सरकारी दफ्तरा च बड़ी गेआ, उत्थै फाइलें दे ढेर गै ढेर लग्गे दे, मी उं'दे पिच्छे जाइयै छप्पी गेआ।" ते जंगल आह्ला शेर आखन लगा, "यार, तेरी सेह्त बी खरी चंगी भली ऐ, तूं उत्थै केह् खंदा रेहा?" ते शैह्र आह्ला शेर आखन लगा, "यार, में उत्थै फाइलें पिच्छे छप्पा रेहा, कोई ना कोई त्रिये-चौथे दिन कोई ना कोई फाइल तुप्पन आई जंदा हा ते में उसी फड़ियै खाई लैंदा हा।" ते जंगल आह्ला शेर आखन लगा, "फिर तूं फड़कोएआ कि'यां?" आखन लगा, "यार, इक दिन इक बंदा आया कप्प तुपदे-तुपदा, में उसी फड़ियै खाई लेआ। मिगी नेईं पता ओह् चाह् आह्ला।" जिसलै बाकी आह्लें गी चाह् आह्ला बंदा निं 3-4 दिन लब्भा, ते बस ओह् लगी पे उसी तुप्पन, ते उसी तुपदे-तुपदे मिगी बी लब्भी गेआ।